याडी बापेती नातो तोडी रे, मो भी वीरारो घर छोडी। हा, याडी बापेती नातो तोडी रे, मो भी वीरारो घर। याडी बापेती नातो तोडी, वीरारो घर छोडी। याडी बापेती नातो तोडी, वीरारो घर छोडी। याडी बापेर छोरी लाडी, जुनी जुनी रेगी माडी। वा। याडी बापेती नातो तोडी रे, मो भी वीरारो घर छोडी रे। याडी बापेती नातो तोडी रे, वीरारो घर छोडी। म पंछी परदेसी, मार मन उदासी। हा। म पंछी परदेसी, मारो मन उदासी, मारो वीरणा, मारो मोबी। याडी बापेर छोरी लाडी रे, जुनी जुनी रेगी माडी, याडी बापेती नातो। वीरारो घर छोडी, याडी बापेती नातो तोडी रे, मो भी वीरारो घर छोडी। नानक्यापणे म वीरा कपडा म धोई, हा। नानक्यापणे म मोबी कपडा म धोई, बाप भांडो जना धारो धार रोई। बोल, बोला। नानक्यापणे म वीरा कपडा म धोई, नानक्यापणे म मोबी कपडा म धोई, बाप भांडो जना धारो धार रोई। बाप भांडो जना धारो धार रोई। बाप भांडो जना धारो धार रोई। दरा मत दरा मन साडी रे, दरा मत दरा मन साडी रे, जुनी जुनी रेगी माडी, याडी बापेती नातो तोडी रे, मो भी वीरारो घर छोडी, याडी बापेती नातो तोडी रे, मो भी वीरारो घर छोडी। याडी बापेर छोरी लाडी रे, जुनी जुनी रेगी माडी, याडी बापेती नातो तोडी रे, मो भी वीरारो घर छोडी रे, याडी बापेती नातो तोडी रे, मो भी वीरारो घर छोडी। भाईन शिरायवाळू भेन, ओ भेनेन टाटा बिर्ला घर दे दे भिया। वा, ओ भेनेन अंबानी घर दे द। हा, हा। जरी मालक स्वतःरो 10,000 साडी दरातो विय, वा। ओ साडीन किंमत देनी र। हा, हा। अन 100 रुपयार भाईन साडी दराय द। ओन सेरावच, ओन किंमत दच। वा, वा, वा। शेजारणीन कच मार भाई दराय, मार भाई दराय। जरी 100 रुपयार साडी वेती विय, ओन 500 केताणी सेरायवाळ भेन छ। मार मालक दराय करन कीनी। हा, हा। करन भाई भेनेरो प्रेम रेणू। वा। कोनी क? वा, वा, प्रेम करणू। हा? हा। जिवाळो रेणू। रेणू। करन चालू विषय प्रिया, हंसाबाई गिनानदेव चव्हाण, ए याडी सामती 21 रुपया, और साथोसाथ वामन दगडूबा चव्हाण, ए बापूर सामती 21 रुपया, और साथोसाथ रंगनाथ नानू चव्हाण, धानाबाई रंगनाथ चव्हाण, एनेर सामती 51 रुपया। भेटी बद्दल धन्यवाद। सेरी अकल काम करेनी, सेरी अकल काम करेनी रे मनक्या, गुरु बिना ज्ञान मळेनी रे मनक्या। गुरु बिना ज्ञान मळेनी रे मनक्या, गुरु बिना ज्ञान मळेनी। सेरी अकल काम करेनी, सेरी अकल काम करेनी रे मनक्या, गुरु बिना ज्ञान मळेनी रे मनक्या। गुरु बिना ज्ञान मळेनी। विना सोय धरावे ते पाय, आदी आदी करताणी चालू विषय पर्या रघुनाथ, हा, धेनु चव्हाण, गणेश रंगनाथ चव्हाण, वा। ए भाईरे सामती, हा, उपसरपंच, एनेर सामती 51 51 रुपया बहुमान भेटी बदल धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। और साथोसाथ, हा। हा, रेणुकाबाई गोपीनाथ चव्हाण, सुशीलाबाई दयाराम चव्हाण, जयश्रीबाई समाधान चव्हाण, प्रत्येकी 51 रुपया बहुमान भेटी बदल धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। वा, वा। का केरो छू? हा? सेरी अकल काम करेनी रे मनक्या। गुरु बिना ज्ञान कळेनी। का कळेनी? का कळेनी? पछ ऊ शिक्षण रो। गुरु लागच हो। वन सद्गुरु लागच। लागच, लागच। का शिकेती न शिकेती। हा। देवा गुरु 1200 शतके माई केनाको शिकच। शिकावच। शिको राज घडावच। घडावच, घडावच। काळेर गरज छ बाल बच्चान, आजेर काळेन। हा। संस्कार मतभेद छ भिया। हा नी। शिक्षण शिकणो काळेर गरज छ। छ, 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 छ। कोनी का, हा। शिकेती न शिकेती काई वच। काई वच। महाराष्ट्रेर छोरा कर्नाटकेर छोरी कर लीदो। हाव, हाव। केर बद्दल केर छ? हा, शिकेती न शिकेती काई वच। शिकेती काई वच। हा। महाराष्ट्रेर छोरा कर्नाटकेर छोरी कर लीदो। कर लीदो, कर लीदो। कर्नाटकेर भाषा महाराष्ट्रेर छोरान आरी कोनी। हा। अन महाराष्ट्रेर भाषा कर्नाटकेर छोरी कोनी। वो छोरीन आरी कोनी। कोनी, कोनी। दोईर ताळमेळ जबरो कोनी। भोके लागो। हा, हा। जुकू करन वाया वेगो। वेगो, वेगो। पामण चलगेन पामण चारी खानताणी वो होटो आरे। रेल्वे स्टेशने पाय। हा। रेल्वे स्टेशने पाय। आय। अन रेल्वे माई बेसगे। बेसगे, बेसगे। 100 किलोमीटर आंग आय। आय। आओ। हा। छोरा पूछच छोरीन कुणसो स्टेशन छ? वाह। छोरी कच येनांद्री। हा, येनांद्री। येनांद्री म्हणजे मन मालम छे। छेनी, छेनी, छोरी वर भाषाम केरी। हा। डबल 100 किलोमीटर आंग आय। आय। हो? हा वा। डबल छोरा पूछच कुणसो स्टेशन छ? येनांद्रीच कला। हा। छोरी कच येनांद्री। हा, हा। येनांद्री म्हणजे मन मालम छे। मालम छे। डबल 100 किलोमीटर आंग आय। हा, हा। छोरा पूछो कुणसो स्टेशन छ? येनांद्री। छोरी क येनांद्री। हा, हा। एकणा की, दिवणा की, तीनवणा की, छोरान आई रीस। रीस आव। पकडो चापटन भरकसान मार दिनो। वा, वा, वा। छोरीन आई रीस। हा, वा। छोरी क सुलकुंडरी। वा, वा, वा। सुलकुंडरी। हा, मन कसेन मारो। मन कसेन मारो करन छोरी क। क, क, क। जना छोरा क आयंडी, हा। आंगाडी तू मन जर केदसी सुलकुंडरी स्टेशन छ तो म तन कसेन मारे बाळ। हाव नी, हाव। अतरा फरक छ भिया, पण शिक्षण मतभेद छ। हा, शिकेती न शिकेती। वोर सारू गुरु करणो काळेर गरज छ। अच्छा, अच्छा, अच्छा। हे तरणो उपाय, हा। सद्गुरु लागत छ। लागत। सद्गुरु ना सापडे ना सोय धरावे ते पाय। पाय आधी, आधी। पण विषय वेगोच कसो, सेरी अकल काम करेनी रे मनक्या। गुरु बिना ज्ञान मळेनी। गुरु बिना ज्ञान मळेनी। हा। हा? अकलेरो दिसाव शाणो। वा, वा। जगमाया रे माई वेरो दीवानो, दीवानो। जगमाया रे माई वेरो दीवानो, दीवानो। जगमाया रे माई वेरो दीवानो। ज्ञान हाते मातो न मळेनी, ज्ञान हाते मातो न मळेनी रे मनक्या। गुरु बिना ज्ञान कळेनी रे मनक्या। गुरु बिना ज्ञान कळेनी। एक गंगा लांबी चोडी। बोल, बोल। एक गंगा लांबी चोडी। बिना पाणी बाई दिस उघडी। वोना पाणी बिना शोभा येनी, वोना पाणी बिना शोभा येनी रे मनक्या। गंगा म्हणजे नदी भिया। वो नदी ना लांब रेद, चोड रेद, आवरच चौरस। हा, पाणी। पण नदीर माई पाणी मत रेद। हा, घोर माई फक्त ढोर ढांडो चरस। घोर गदा चरस। आणि वोच नदीर माई पाणी रेद। हा, लोक तीर्थ लच। लोक वत 10 क्रिया करस। हा, तीर्थ लोक तीर्थ लच। वा, वा, वा। चालू विषय प्रिया। हा। हरिचंद नागनाथ चव्हाण ये भाईरे सामती 51 रुपया बहुमान भेटी बद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। हा, हा। कोनी क? वा। तो गंगार माई पाणी मत रेद वन कोई विचारेनी। कोई विचारेनी। पाणी रेद वन 10 क्रिया होच। हा। लोक तीर्थ लच। हा, लच। करताणी हा, हा। शिक्षण ही मत वेरोच। छ, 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 छ। कोण के मेले तनी शिक्षण हा वाघिणीचा दूध आहे। दूध छ, जो पील ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही। राहणार नाही। हा, हा। पण जमानो वेगो कसो? कसो? एक छोरा मार सरीको हेतो। हा। एक छोरा मार सरीको हेतो। हेतो। शर्टिंग फिल्टिंग कर लीदो। वा। कडेन कंबरपट्टा, पगेर माई बूट, आंकीन चश्मा। शाबास। लगान ताणी वाटेती निकळो। अरे वा। छोरा जारो। जारो। एक छोरी आरी। आरी। ई छोरा छोरीन पूछस, बाई। बाई। म तोन कधीतरी देखो छू कलागो। देख मेलो छू। जना छोरी बी की, हाव नी भिया। हा। मन देखो छी कलागो। वाह। मन तू देख मेलो छी। बोलो छी। हा। पण कना? कना? जना तू पागलेर दवाखाने माई भरती वेतो, तार इलाज करेन म हेती कला। जना। जमानो असो हेगो छ रे भिया। वाह, वाह। कारण हा। एक बाई चढाई शणगार। वाह, वाह। एक बाई चढाई शणगार। कपाळेन कुकू छेनी दिसाव भंगार, भंगार। कपाळेन कुकू छेनी दिसाव भंगार। कपाळेन कुकू छेनी दिसाव भंगार। ओन कुकू बिना शोभा येनी, ओन कुकू बिना शोभा येनी रे मनक्या। जमानो बेंटेक्सेर हेगो। वाह, वाह, वाह। एकदानी ओरच, हा। मंगळसूत्र ओर, वाह। गौपोत, बेंटेक्सेरो जमानो हेगो रे भिया। गारंटी। ओरिजिनल जे सोनो छ, गरज छ। वो माई संदुकेम जपाड मेले छ रे भिया। कोई तो। कारण चार दिन की चांदनी, हा। फिर वही अंधेरी रात। वाह। चार दनेर जीवन मळो छे, माई हसते रमते चल जाव। शाबास। हे जीवन फेर मळे करेर गॅरंटी छेनी। छेनी, छेनी। म्हणजे जीवन कशा प्रकारे ले जायचं? हा। मत लगा बदनामीरो डाक, कळन सुधवार मरण चलो जाईस, जगेन हार जाईस, जगेन हार जाईस। जवळ, जवळ भाऊ, जवळ। मत लगा बदनामीरो डाक, कळन सुधवार मरण चलो जाईस। ए भिया। बदनामीरो डाक, कळन सुधवार मरण चलो जाईस। जगेन हार जाईस। हे मनक्या, हा। तू चलगो की केनी तरी हार जाईस, वशे प्रकारे कार्यक्रम चल जावा। वाह। कशे प्रकारे कार्य करेर छ? आपण चाले की चार लोक चाली चाय, आपण बोले की चार लोक बोली चाय, वाह। आपण बेसे की चार लोक बेसी चाय, आपण मरे की चार लोक मरी चाय। आणि मरण चलल्यानंतर चार लोक आपण हरद करी चाय। वाह, वाह, वाह। कोनी का? हा, हा। दुसर किंमत काई करीची जीवने माई? छेनी। जगेर माई? हा। दुसर किंमत काई करीची? हा। पर नारी जाणे सयानी समान। हा, हा। पर नारी जाणे सयानी समान, खोटे कर्म छोडे अवगुण। हेती हरगो दुर्योधन, रावणेर लंका बाळो भगवान। तार कुण लेवाळो भाग, कळन सुधवार। वो सन्मान आज छेनी। वा, वा, वा। कोनी का? वो मर्यादो आज छेनी। हा। का केरो छू? ये जीवने माई पर नारी जाणे याडी समान। वा, वा। खोटे कर्म हमेन एक प्रकारे सतारे छ। जेन काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार, षडे विकार हमार अंगी भरे छ। हा। ये अवगुण हमेन सतारे छ। वा। पर नारी का जाणेस केरो छू। हा। मार घरे शेजारेन एक बाई रच। बाई। आणि माटी काई करच, बाई कष्टाळू छ। वा। रोज मजुरी करन लावच, बालबच्चान शाळा शिकारीच। पण दिवाळीरो सण आवगो। हा। 2000 रुपया बाई जमा कर मेली। वा। ये बद्दल केरो छू म, सन्माने बद्दल, सन्मान वेरो कोनी बा। वा, वा। हा? खरी लक्ष्मी छ वो। बस 2000 रुपया बाई देना की माटीन। हा। ये 2000 पकड कलागो। दाळ लिया, गोळ लिया, बालबच्चा सारू कपडा लत्ता लिया कलागो। वा। माटी झोऱ्या लेलदो हातेर माई। हा। हातेर माई झोऱ्या लेलदो। लेलदो। आणि हाटेन चलेगो, पण येन एक सवय र। हा। ई जाता जाता एक चपटी लिदो। चपटी कळच की? चपटी कळच, दारूर बाटल। ई जाता जाता एक चपटी लिदो, जुजू वाळ लागी, जुजू येन चढी, हाटेर झोऱ्या कत छ वोन मालम छेनी। 90। हाटेर झोऱ्या कत छ के पतो छे। भुलागो, येन मालम छेनी। वा, वा। रातेर 12-1 वाजन चलगो, बाई आंगणेन बेसन वाट देखरी, आबाय माटी, पचाय माटी। पचलाय बुमला, पचलाय माचळी। आबाय माटी, पचाय माटी। पचलाय बोटी। पचलाय बोटी। हा। रातेर 1:30 वाजन चलगो, माटी आय कोनी। हमार सराव सवार सुट्याळो महाराज। से वाट देखरे लोक कना कना रात निकळे। हाव काई? सवार रविवार छ। हा। रातेर 1:30 वाजन चलेगो। चलेगो। माटीन पच 1:30 वाजता होस आयो। वाह। येर हाटेर झोऱ्या कत छ पण येन भुलागो। भुलागो। अन परती आवत चलो आरू। बाई आंगणेन बेसन वाट देखरी शेजारेन। हा। नणद रेती ती बाई। वाह। पण बाई बोली नणदेन, काई कियू? बोली। बाबू माया बाया बेली ये, बाबू माया बाया बेली। हा। जब देखू जब एकेली ये, जब देखू जब एकेली। बोल। कपडाम आयो। वीरारो परती कपडा भरान। एक पॅन्ट उच्च, एक हातेर माई उच्च। अरे पुत्र। हा। कती सूत्र। परती आरो। आरो। आवगो। कपडा भरान। कपडा भरान आवगो। पॅन्टेम उच्च। एके हातेर माई काळ पन्नी, एके हातेर माई हाटेर झोरिया। वा, वा। डबल बाई की, टेका टेकारी चाकेली। आहो। टेका टेकारी चाकेली। वा, वा। लागत तारो जीव ए नणद बाई। आहो। तारो वीरा कत आयेगो। शाबास। वीरा आवगो आंगणे माई। आवगो। कपडा भरान लदबद। गंधारो नालीम पडन। सदर हतो बिचारो। कपडा भरान लदबद आंगणेम आवगो, गोर भराळ बाई। हा। दकायन स्वरूपान, ओ बाईन केलो, ए मार सारू काई रांदरी? बाई की, रांदमेली कलागो पंदरी, पण तोन का चढरी ठाल पाल चंद्री? वा, वा, वा। काई रांदी कलागो? हा। बोटी रांदीच कलागो पिंट्यार बाबा। पिंट्यार बाप। तोन मालम छेनी म बोटी खावनी। खावनी। पण काई खावची? काई? पण काची जळी द कलागो। काची, काची। आणि काचळी खायवाळ आवलाद कुणस बी आहे। हा, डुकरेर। काई रांदी कलागो? काई? पिंट्यार बाप कलागो, माजळी रांदली, तोन मालम छेनी मन खजावणी द कोण? हा, काची माजळी द। महाराज, माजळी पुरा था महाराज आज काले। हा, ओके। हा। डबल मांगो। हा। काई रांदी? काई? इंडा रांदीच कलागो। अरे वा। पचा? काचो इंडा दे द। पहिलो पग बोर आंगणे माई पडगो। पडगो। पण अन बाईन केलो, एक घटी कने जागा टाकून लिपी कला। हा। गेन काय समाधी लेर। कोण काय समाधी लेतो? आपण टळ पाप ओवडी मारे, हे ओवडी कदर, कसर एवढी काढरो बाई बू। केवढी काढरो लढाई। घाई घाई बाई बकेटेम पाणी लेलदी, पोछा लेन ताणी घटी कने जागा लिप नाकी। लढाई मूळ कररो। हा। हा। बाई नशीब फुटरो। फुटरो। अन नंगाळ रांद नाकी, बोटी रांद नाकी, एर सारू सात आठ काची जळी काढन मेल दिनी, माजळी रांद दिनी येन। वा, वा। इंडा रांद दिनी, बाटी खान बसार दिनी। वा। बाई नशीब फुटरो, 1.5 वर्षेर छोरी छेर दिनी। हा। पहिलेच मारू कुटू, मारू कुटू कररोच कलागो, एवढी जर नजर चलगी, हा। तो माटी मारच कलागो, घाई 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 किदी, वलटाली ती ढाक दिनी, उंचेती कुंड मेल दिनी। वा, वा। आणि येन बाटी खायन बसार दिनी। शाबास। येन बाटी खायन बसार दिनी। हा। येर नजर चलगी नी वलटा साम। चलेगी। जना बाईन कच, मन मालम छेनी कलागो, बाईर जात भारी हुशार रच। हुशार रच। काय हेगो पिंट्यार बाप? 36 नगर रचो नरकन। तू मन बोटी दिनी कलागो। हा। मन काची जळी दिनी। हा। माजळी दिनी कलागो। दिनी। हा? इंडाई रांद दिनी कलागो। वा। पण हुशार जात रच कोण मन मालम छ कलागो। हा। काय हेगो पिंट्यार बाप? काय? हा, वो वलटा हेटेर तरीर माल का कोनी दिनी कलागो। का दिनी कोनी कलागो? वलटा हेटेर माल। देख, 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 पिंट्यार बाप से मांगेस कलागो म तोन। हाऊ मांगेस माल। ये दुनी कलागो। वा, वा। देरी चीक मार खारीच करन ताणी हाते माई लटा पकड लिदो, एक हाते माई लकडी लेलदो। हा। देरी चीक मार खारीची। दुनी कला। जना बाई की, देख, देख, पिंट्यार बाप आकेन झलेस, पण काचे भजार बेसनेम हात काचल कुचल मत करेस कला। वा, वा, वा। कोण बचाई? बाई बचाई, वरो सन्मान छेनी आज। वा, वा। कोनी का? हा। कारण ए भिया, हा। मत लगा बदनामीरो डाव, कळना जुदो भाग। संतोष सुधाकर चव्हाण, उपसरपंच साहेब, ए साहेब सामती 51 रुपया और साथोसाथ, हा। विजय लक्ष्मण राठोड, राहणार पिंपळदरी, एने सामती 51 रुपया, प्रभू पांडू चव्हाण एने सामती 21 रुपया, ओर बद्दल धन्यवाद। और साथोसाथ सुरेश महाराज, राहणार करम तांडा, एनेर सामती 21 रुपयार बहुमान। कोनी का? हा। ये जीवनेम हानू वेई चाये भिया, कत कत रे कदी कोनी, काई लायो? काई कोनी। चार वात मतभेद छ। हा। ये जीवने माई फक्त मनक्यान सुधो वागेर छ। चार वात मतभेद छ। चार। मनक्या रेणु खिस्सा गरम। वा, देव देव धरम। खिस्सा गरम म्हणजे पिसा आदला चाय पण घरवा अभिमान कोनी चाय। हा, हा। ओर घर एकदम खाली। शाबास। दुसर वात बोली नरम, बोल कसो चाय? नरमो का? सवांगो बोल। कसा घेतो? सात्विक विचार, प्रेमळ भावना लागिय। हा। तिसर वात ये हाकिन शरम। वा। चौथ वात ये देहेर माई देव धरम। शाबास। ये चार वात मनक्या कने वेगी, वेगो भजन। हा। कोनी का? वा, वा, वा। भजन काई सारा थोडे रच। हा। फक्त मतभेदी वात। वेगो भजन। कोनी का? दो महाराज पिसा वाटला। आबे ताणो, रुक्मिणाबाई शिवाजी राठोड, वा, एनेर सामती 21 रुपयार बहुमान, भेटी बद्दल धन्यवाद। आबे ताणो बोलो, हमारे महाराज मंडळी बोलेवाळ साहेब। हा, हा। कोनी का? वा। बोले सरीको खूप काही छ, पण